में थोड़ा रकम टुकटा में हमने बहुत खुन बास के रोले और संपत्ति तो कोनो नहीं से कपूर कानी सब ले गेलो कोनो नहीं घर भीतरे एक एक जांग बुका एखनो है घर सर बहाई देले है घर भीतरे बुका एखनो है एक जांग और कोनो रकम आही हमनी बाकी इतने जन दिन बाढ़ आ रहा हो जे धर पानीटा आ रहो से दिन किरकम पानीटा माने शुरू हुई से माने थोड़ा थोड़ा होले तो हमने भाभी इतना पानी तो नहीं होतो बोल के आंसर पानी যখন আগবাকাই দিল না মানুষ ততই নাই পায় কোন দিকে মানুষ সবকে বুঝি ভুল হ্যাঁ আমার ব্ল্যাঙ্কেট সেলেঙ্কেট সব বস্তা में ঢুকলো और কমে কি করব এনে ঘরে তোর পরিয়াল গেলা তো জনে তনে আয় মানে মানুষ তো লোকসান নাই হলে আমার বস্তু গরু গাই এসব ছাগলি ফাগলি মুরগি সুরগি তো সব গেল ঘর সর বহাই দিলে হে বেটিটা ঘর বহাই দিলে আবার ঘর ভাঙি গেলে হে মুদর তক পানি পালে তার কিটা রত এখন ধর খোৱা বোৱা গিলা সব তনি পাহা কথাটা বলে হয়তো পাহা জানে যে রাইজে আইনকে দেহান জানে কুয়া হলো দেহে আধা কেজি হলো দেহে 2 কেজি হলো দেহে একটা হলো সুতা হলো দে রলে হে কিন্তু পাই রলি কিন্তু हमनी ওটা নাই বলবো যে নাই পালি বলকে बहुत दूर दूर से মানুষ আইকে দে রলে हमनी পাই রলি बहुत आशीर्वाद দিয়েছে ভাল আর ধন্য হলো তো নিকে যে তনি এখন দিল্লি চাই গেলে বোম্বাই চাই গেলে गुजरात से आई गए पाकिस्तान से आई गए हिंदुस्तान से आई गए जापान रूसिया सब आई गए तो अब आसाम देखे ले थोड़ी इतना जोर आसाम बचा ले है तो ये माने मंत्री गला की करे हमनी के देव तो ना देव तो की करो ना तो हमनी जेटा है हाथे घोड़े काम भर खाबो तो क्या हमें इतनाटाई बोले ही माने कि राइजे जितना पढ़ान सहाय करान और कारबान दे आगंतुक कारबान और एटा बस्तुर धर सपन के घाट एक धर बनाइले बहुत एक दिन लगेला कत बछर में धर कत बछर में एक घर बनेला किंतु भांगे समय एक मिनिट नहीं लगे किरकम उजड़ाई के ले ठीक है राइजे सहाय करबान और पाबे सम्पूर्ण पाबे तो राइजे सहाय करबान है ना ठीक बाकी हमनी लगे आरो दादा एक जन है ओकर लगे हानि कथा बात बे दुई एखार मान दादा किरकम होय रहा परिस्थितिटा धर परिस्थितिटा माने हमनी के एरकम हलो जे शनिवार दिन हमनी के राति 11टा मान बजे से पानी शुरू हलो पानी गिरत रहे तो माने बरखन देहले तो माने कि हमनी के आगे एरकम केखनो पानी ना हलो तो हमनी भी माने उतना हेरी ना होली माने जे एरकम जे इतना पानी हतो बोल के हमनियो ना जानी माने तो हमनी शनिवार दिन एरकम बरखन में थाक गेली दिनो बारो पानी दिलो तो उतना हमनी माने हिरानतो लेके हेरी ना रली तो किन्तु जखन देवबार दिनटा माने जखन तो 12 मान बजे से माने एरकम माने पानी आवे लाग गेलो हमनी के समय ना दिलो जे हमनी बस्तु एकटा निकलाल पारबो बा किबा बोलके बस्तु तो छोड़ मानुस सानुसो किछुमान तो एरकम हेरी होय गेलो बहुत मानु एरकम माने उठाई गेलो और हमनी माने जेन तेन निकलली है खाली और हमनी के एटा हो गेलो जे हमनी माने मानु जेन तेन निकलाली है खाली मानुस हिलाके निकलाल पारली और एटा समय ना हलो जे हमनी जाय के आरो बोले हमनी घर के बस्तु बाहनी निकलाबो ओटा हमनी समय ना पाई रिपीट घर जाइले माने समय ना रिपीट रिटर्न और घर जाय के बोले हमनी कोनो एकटा बस्तु निकलाबो ओटा সময়টা माने हमनी ना पाली तो ना पाली এখন हेरी हो गेलो घर सर तो चल गेलो बस्तु पानियो गेलो ओकाने माने हमनी এখন तो तम्बू सम्बू बनाई के ही एरकम हेरी दिगे से तो धरले पब्लिक दिगे से सरकार दिगे से कोनो एकटा बस्तु हमनी पाई रली बारो तम्बू सम्बू बनाई के ही ओगला हमनी हेरी करके ही और दादा सब जे वीडियो देखे सबके जोहार यदि कोनो एकटा हमनी के सहाय करल पारे तो ओटा देल पारे हमनी के माने हमनी बहुत এখন माने हमनी के परिस्थितिटा अलप बेया है हमनी की करबो এখন तो কাপোৰ লগে हमनी মুঠতে নাইকিয়া হৈ যায় কিন্তু দেলো দিয়া মানুহগিটা দেলো পিন্ধা কাপোৰ লেকে খোৱা আছে লেকে এখন ধরলে কেউ খিচড়ি আইন দে কেউ পোলাও আইন দে আর ধরলে কেউ কাপোৰ আইন দে কেউ ধরলে বাটি বাসন দে আর তোর এদিকে কিছুমান আহে মানে পয়সাও দেইকে যাহে এরকম মানুষও আহে সহায় পাই রলি লেকিন ঘরটা নাই থাকার কারণে ঘরটা নাই হে আর কি করবো আর এখন ঘরটা নাই সেই ঘরটা তো আর খাড়া করবো বললে সে তো মানুষকে হলো বহুত সময় লাগি যায় কিলে ওটা 1 টাকা 2 টাকা কথা নাই হুয়ে না তো ওটার কারণে ঘরটা এখন খাড়া করার কারণে हमनी একটা হেরি করি আর বুকাটো এখন हमनी को দেখলে দাদা সব দেখালিয়ে তো মানে ভিডিওটা আমি দেখাল পাবে हमनी ঘরটাও হে तो माने ओरकम हेरी में
পৰিস্থিতি আমি ঘৰ এখন ঢুকেল নাই পাৰিলি মানে যদি হেৰি বোকা চোকা ঘেল চেল এইগিলা চাফা কৰিব লাগিব আৰু জাগাটা চাফা কৰিকে নিজৰ জাগাটা যোনটা আহে ওটা চাফা উপা কৰিকে তাৰপিছত মানে আমি কোনো একটা সহায় পায় যদি হুয়া আমি মানে ঘৰটা একটা বানাব বলকে আমি আৰু আছে বেলেগ একটা হেৰি কৰিলি আৰু মানে কি परिस्थितिটা हम देखली घर के परिस्थितिটা और तोनी এটা वीडियो में देखाटा এটা तो रियले किंतु यहाँ যদি आगे सामने देखबा न तो तोनी आरो माने कि गंभीर भाव में এটা দেখা पाबा और हम ওইটা কারণে आली धर একটা ধর गाँव के कथा है कि এটা মানে কি কোনো সাধারণ কথা নহয় এটা কোনো शादी ब्याह के कथा নহয় একটা দুখ যে পাইলা যে হেরাইলা যে ধর মানে কি ভুক্তভোগী হইলা উহে বুঝ পাইলা যে দুঃখ কোনটা বললা আর এইটা দুঃখ যেরকম দুঃখ অন্তত আমার হিসাবে এখন এ দাদা সামনে আহে মুঠতে মানুহগিলা বাঁচলাহান আর হাম আইকে দেখি মানে গোটাই ঢুকলি কিন্তু এখনি ঘর বলকে নহয় বহুত ঘর হাম ঢুকে নাই পালি बहुत घर हम দেখাই নাই পালি यहाँ মানে কি ওরকম परिस्थिति धर कहवा के घर कहवा जाए क्या है कौनबा तेल टैंकर कहवा गिरलो हो कौनबा गाड़ी लेके कहवा फेंकलो हो कहाँ के गाछ कहाँ है गम ना पाई ওরকম মানে কি তেল ট্যাঙ্কারটাকে মাথাটাই নাই খেয়ে ট্যাঙ্কিটা অকল গিরল है ওরকম সিস্টেম है यहाँ ওরকম মানুষকে তো মানে কি এখন লেকে নাম গন্তি ওলাই রলে আজ কাল লেকে 95 रहे आज लेके আপডেটটা না দেখলি বারো কিন্তু মানুষ জীবনটা যে এইসব সুখের হান কামা হালান যখন খালান তখন হানি এসবকে নাই চিনেক পালি বা নাই জানে খোঁজিলি কিন্তু আজ এসব দুঃখে হান তনি আজ জানে খোঁজা আরো জাগ্রন্ত হওয়া মানুষগুলাকে একে সহায় করা জি পারা 100 টাকাটাও उतनाटाई मायने रखेला जितना 1 लाख টাকাটা रखेला 1 টাকাটা उतनाटाई मायने रखेला जितनाटा 10 টাকাটা रखेला সেরকম মানে কি 10 টাকা হলো 1 টাকা হলো 1 টাকা দেখ না পারলো ধর অন্তত আইকে মাতটা দেওয়া মানে দাবি নাই মানুষগুলাকে দেখা জিন্দা হান কিন্তু কেতনা মানুষ হেরাই গেল হান এসব যে আজ মানে কি উল্লেখ করব নোৱাৰে যাতে মানে কি এগুলা हमें आगे सामने आई बोल के हम देख के जाही और तोहनियो आवा देखबा अरे एगला देख ब्लॉग देखाय रहा हम इसके माने कि आनके बने साइड में अलग वीडियो करी कारण के लिए गांव के माঝে बहुत भीड़ है वहाँ कि रिलीफ देखले आलाहन मानु तो वहाँ धर ভিডিও करे के लिए अलग दिगदार हो माने कि कथाटा स्पष्ट ना तो कारण इसके अलमान साइड में आली और देखबा और हानिके माने कि मानु प्रति যদি মৰম আহে তো অলপমান কথাটা ধ্যান দেবা আৰু ভিডিওটা শেয়ার করবা লাইক করবা নাই করবা ওটা তনিক কথা ফলো করবা নাই করবা ওটা তনিক কথা কিন্তু সহায় করবা দুই একটা যেতনাই পারবা উতনা নাই বলি যে 1 লাখ টাকা লাগে 1000 টাকা লাগে 100 টাকা লাগে যেতনাই পারবা সহায় করবা কারণ কিলে মানুহে মানুহৰ বাবে ওটা उल्लेख करके जा रहा हो एक जन भूपेन हाजरिका और एखनो ওটা देखिए रही यहाँ आके देखिए मानु बहुत जगह जगह से आवाहन एखन हानि काका बोल के गेलो और हम ভিডিওটা এতনাটা আমি আদায় করি বাকি আর দাদা কোনো বলবেন কি না দাদা এখন এতনাটা যোনটা হামনিকে রলো ওটা তনিকে জহার দিল্লি আর আগে কি পাতে রব কি নাই হামনি জানাতে রব দাদা ঠিক আছে ধন্যবাদ এতনাটালকে हम ভিডিওটা সামৰণি মাৰি বেয়া পালে কমেন্ট করবা ভাল পালে কমেন্ট করবা কিন্তু সহায় করে নাই ভুলাবা